त संगवारी हो, मैं बात करत हौं छत्तीसगढ़ के नवा फिल्म के बारे म, जेकर गाना ह वायरल हो गे हे। संगवारी हो, लोगन मन बहुत ज्यादा मया दुलार दे हवय और सोशल मीडिया म भाई रील बना के सुन के बहुत ज्यादा तेजी से वायरल कर दे हवय। फिल्म के नाम हे संगवारी हो लॉकडाउन के मया और गाना के बोल हे संगवारी हो मार डारे रे, जो लोगन मन बहुत ज्यादा मया दुलार दे हवय, जो कि संगवारी हो सोशल मीडिया म इतना ज्यादा वायरल होइस हे, जो कि कोई कसूर नहीं छोड़े भाई रील बनाए बर। और साथ ही साथ आप मन ल यहू बताना चाहत हौं, मार डारे रे जेन गाना हे संगवारी हो, जो इंस्टाग्राम म अभी तक म 2 लाख से अधिक रील बन चुके हवय और अगर यूट्यूब के बात करी त 24 लाख से भी अधिक लोगन मन एला सुन के और देख के वायरल करे हवय। साथ ही साथ आप मन ल यहू बताना चाहत हौं संगवारी हो, जे लॉकडाउन के मया हे ओला देखे बर लोगन मन हाउसफुल कर दे हवय टाकीज ला। साथ ही साथ संगवारी हो, कुछ नया चीज देखे बर मिले हे लॉकडाउन के मया जोन फिल्म हे ओमा। और मार डारे रे गाना म तो भाई लोगन मन इतना ज्यादा मया दुलार दे हे कि हर लोगन ला मोह डारे हे। साथ ही साथ आप मन ल यहू बताना चाहत हौं संगवारी हो, ये जे लॉकडाउन के मया यानी कि मार डारे रे जेन गाना हे, ओखर अगर प्रमुख लोगन के बात करी हमन, त एखर कलाकार नीतीश ग्वाल हवय संगवारी हो, नेहा देवांगन जी हवय और स्वर हवय अनुराग शर्मा जी और दीक्षा धनगर जी। जो कि इस गीत और संगीत के बात करी हमन त नवीन देशमुख हवय और एमा बात करबो संगवारी हो, जेकर वॉइस हवय मार डारे रे फीमेल सिंगर जे दीक्षा धनगर हवय और एकर निवास के बात करी संगवारी हो तो रायपुर के प्रॉपर रहइया हरे। और साथ ही साथ एकर परिवार के बात करबो संगवारी हो, त एकर पूरा परिवार म संगीत लाइन म ही हवय। साथ ही साथ आप मन ला ये गाना ल एक बार जाके जरूर सुनहू और कोशिश करहू संगवारी हो कमेंट करके कि कैसे लगिस तेला जरूर बताहू। साथ ही साथ लॉकडाउन के मया जेन फिल्म हे संगवारी हो, कुछ नया चीज देखे बर मिले हे, त फिल्म ला देखे बर भी जाना हे और कमेंट करके भी बताना हे संगवारी हो कि कैसे लगिस फिल्म ह। त जानकारी कैसे लगिस एला कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। और पिक्चर ला देखे के बाद और गाना सुने के बाद कमेंट करे बर झन भुलाहू। त अइसने वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।